चप्पल खुललोगे। एके बोल ने कत छै मरर जी? तू नहीं देखली? नहीं देखलिए। हे या। एगे ई मरर छै गे। हे या। मरर जी। हाँ हाँ, बड़की माँ गे। हाँ बेटा, कखनी एल हो बाबू? एक बड़की माँ। हाँ बेटा। सबसे पहले हमें तोरा गोर लागे छियो, छी ना बढ़िया? हाँ बाबू, बढ़िया छे बेटा। आहा, भगवान करे तोरा बढ़िया राखे, कोई दिक्कत नहीं छे। मरर जी। हाँ हाँ। से कोना एहन जरूरी लागल जे हम दरवाजा पैल होइए? आगे सासो त ले ले दे, तू एली एते जोर से हमरा पेट के दबा देली, अत खा के लिए न जे हमरा सांसे ले लेत लेत में सोचे में टाइम लग गेले। अच्छा आप कह दे, तू की कह रही हमरा? कहलिए मरर जी। हाँ हाँ। से कोना एहन जरूरी लागल जे हम दरवाजा आयल होइए? एल होइए। गे बड़की माँ। हाँ बेटा। आगे गाम घर में छियै, जरूर लगते तबे तोरा कोने बने, तब ओना नहीं आबि सकै छियै। हाँ बेटा, आइ बहुत दिन से हमरा दरवाजा पर कोई नहीं आयल हो बाबू। अच्छा बता। तैं लए के पूछलियै कि आइ कोन एहन जरूरी लागल जे हमरा दरवाजा आयल हो बेटा? जरूरत एहन जे लागलै ने, लोक के कोनो होइ छै लड़ाई झगड़ा तऽ मरर नुमल कहल जाइ छै। मरर जी। हमे की कहै छियौ? हाँ बोलो ने। लोक के लड़ाई झगड़ा होइ छै तऽ मरर नुमल कहल गेल, हे चल फल्ला कबे हमर समझा देतै। हाँ। आ तू तऽ एते बड़की में तोहर मन बढ़ल छौ ने कि डर से हमरा तोरा नु आबे पड़लै। मरर जी। अच्छा। एक बात कहै छी बेटा। हाँ हाँ। हे हो बारहा बा रिसा मरार जी, पोप पुराना करिया में बीतल, पोप पुराना करिया में बीतल, नहीं अइला हो हो हमारो तू दुआर। जी अइला हो तू अरिया हो अइला, अइला मारा राजी हो आबारो दुआ। मरर जी। हाँ बड़की माँ। आई 12 बरस के बीच में आई पोपी पुनंद ग्राम के कोई सर समाज कोई बच्चा बुजुर्ग हमरा दरवाजा नहीं आवे रहो, लेकिन आइ कोन एहन जरूरी लागला जे हमरा दरवाजा आयल होइए? आगे बड़की माँ, की कहियो? हाँ बेटा। हमे कहै छो कि घर में सब ठीक ठाक छी ने? हाँ बेटा, सब ठीक ठाक छे बाबू। अच्छा, तकर मतलब ठीक ठाक छी तऽ तोरा दुनिया के कोई टेंशन नहीं छौ। बाबू, एहि संसार में सब जाने ये कि हमरा भगवान कते बड़ विपत एहि संसार में देने छे। बाबू, तू तो गाम के मरर छो, तोरा पता नहीं छो। हे गे बड़की माँ। हाँ बेटा। पता रहते तऽ तोरा कोने लियो, बड़ा चिंता वाला बात भए गेलै यो। आब कहियो तऽ केना कहियो, आ कहल बिना हमरा रहलो ने जाइ छौ, तू जान जाही बुढ़िया। बोलो ने मरर जी। कहै छौ कि आब तऽ चिंता के छोड़ि दही, जे भेलै जे भए गेलै, आब घुरि के आबै वाला छौ? आब कभी तू के से तू की बात छे बेटा, तेना घुमा के के बात करे छो? आहा, हे गे, सब दिन रहलियै ने 10 गोरे में तऽ घुमा फिरा के कहै कि हमरा आदत भए गेलै। अच्छा छोड़ ओहि बात के, हम डायरेक्टे कहै छियौ, तोहर जे बेटा ज्योति रहो। हाँ बेटा। रहो ने तोहर बेटा की दी अपन बेटा नहीं रहियो? हाँ बेटा, बोलो ने। तोहर बेटा रहियो, तू 80 साल के बुढ़िया खुद छी तो तोरा हमरा कुछ कहे पड़ते कि नहीं कहे पड़ते, कि तू को हमरा कहबी? तू बोलो ने बेटा, तू की कहे ले चाहे छो? कहै छियौ, तोरा बेटा के घर से निकलने 12 बरस से भए गेलो या, कोनो खबर तबर देलको या कोई? मरर जी। हाँ हाँ। आ तू ई बात पूछे छो कि तोहर बेटा खबर देलको कि नहीं देलको? मरर जी हो। एहि संसार जाने ये कि ज्योति भक्तराज बन के लेके चल गेले बेटा। हे गे, तोरे टा चिंता नहीं न है छौ। गाम घर में कोई रहे छे 10 भाई, एक भाई चल जेते। बाबू, जय नगर जय देश जय बन गेले हमर बेटा। आहा। कोई समाद आवे वाला नहीं है, कोई चिट्ठी पत्र आवे वाला नहीं छे बेटा। अच्छा, एक बार बता, घर में पुतोहो यार छौ कि नहीं छौ? मरर जी। हाँ हाँ सब ये बेटा, लेकिन तू बात की छो, तू बात के फरियावे नहीं छो बाबू। अच्छा, तू तू तो मालिक त अभी बड़की माँ हेबे करबी। हाँ बेटा, हम अपना घर के हम मालिक छे बाबू। तब तो हम तोरा साफ सुथरा एगो बात तुरंत कह दै छियो। कहै छियो कि सीधा सुन आप शॉर्ट कोट में। हाँ, बोलो ने। तोरा बेटा के घर से निकलने 12 बरस भए गेलै आ तोहर तऽ उमर 80 साल के छौ। जे घर से 12 बरस से निकलल रहै छै, ओकर कुश के कुश पुत्र बना के ओकरा परिवार में भाय रहै छै चाहे कोई रहै छै, तऽ ओकरा मुख से अग्नि दान करे पड़ै छै। मरर जी, ई ए! बात नहीं बोली हो बेटा। हने सुनिन, पूरा बात हमर सुनबी तब ने तू कहबी। तऽ तोरा बेटा के 12 बरस निकलने भए गेलो यऽ। गाम घर में हमरा लोग बोलै लए नहि दै छै, कहै छै खा लै छै, कोनो कामे न करै छै। आब बता, तू बता दे हमरा, तू तऽ खुद अपने समझदार बड़की माय छी, तोरा से हम की कहियो? मरर जी। हाँ हाँ संसार के जते बात है तो बेटा सब बात बोली हो, लेकिन बेटा के बारे में नहीं बोली हो मरर जी। ए हो बेटा के का राना मरार जी, बेटा के हो का राना न बाबुआ पाटली पा गलने हो माहू बान के लिए हो गोपी हो पूरना नगार में। हे गे बड़की माय, उ जे कहलको गप के नहीं मानबी हैं? मरर जी, एहि बात के माने ला हम तैयार नहीं छे बेटा। नहीं मानबे? ई बात नहीं मान सकै छिया। जब तू नहीं माने ला चाहे छ त एगो बात बता बड़की माय, तोहर जे बेटा गेलो लौट के त अइलो कि नहीं? लोग कहता अइलो? नहीं एले बेटा। कोनो समाद भेजलको? कोई समाद नहीं बाबू। अखबार में खबर अइलो? बेटा, हाँ? हमर बेटा कोनो नेता नहीं रहिए जे अखबार में एते बाबू। हे गे, सबहक के खबर आइ काल्हि जे लोग हरा जाइ छै तकरो खबर आबै छै आ तोहर बेटा के 12 बरस भए गेलो तकर खबर नहीं लो ये? मरर जी हो, हमर बेटा धर्मराज बाबा के पंजियार रहिए बाबू। कुछो रहिए तब अरे कोनो न कोनो त संदेश आयल है तो ने बेटा छौ कि नहीं छौ आय? नहीं बेटा, कोई खबर नहीं बाबू। वएह त कहै छौ, केना कहिएते आय? वह आदमी की खबर संदेश आबै छै जे दुनिया संसार में बड़की माय जिंदा रहैए। बेटा। बेटा बेटा नहीं कर। हमर बेटा इस संसार में जिंदा है बाबू। हे गे, ओ जे कहै छौ ने, ओ खाली तोरा समझाबै छौ, हम समझाबै नहि छियै। एहि खातिर तू बता, तोरा तऽ कहि देलियो, घर में पुतोहे लागै छौ तोहर मालिक रहते, तोहर बस नहि हे छै। गे, बात जे नहीं मानै छी तऽ हमे सुनी कहै छियौ, जाहि समय में तोहर बेटा केंदली के जा रहो कोढ़िया, कुछ शरीर में बीमारी रहो कि नहीं रहो? हाँ बाबू। कंचन काया टूटल रहो कि नहीं रहो? हाँ बेटा। बेटा तऽ सामान लड़े करे रो हमें बचबे कि नहीं बचबे, उ केंदली चलि जेतै गे। तोरा बुझाय पड़े छौ जे तोहर बेटा केंदली गेलै आय? बेटा, हमर बेटा जरूर बन के ली चल गेले बाबू। आय गे बड़की माय, तोहर बेटा केंदली जाए के बेर में सुनही की से करना है तो चल फिर तो सके नहीं रहो। केंदली जाए में या तो कोनो नदी में डूब के मर गेलो या नहीं तो कोनो गंगा में झप दे के मर गेलो, नहीं तो बाघ सियार खा गेलो। बेटा दुनिया में नहीं छो। बेटा, ई बात नहीं बोली हो बाबू है, कि बेटा ई दुनिया में नहीं छो, ई बात नहीं बोली हो। नहीं मानबी? एहि बात के माने ले हम तैयार नहीं छियै मरर जी। नहीं मानबी तो सुन, समाज में रीत छै जे बाबू भैया के गाँव से निकलने 12 बरस भए जाइ छै, ओकर दाह संस्कार करल जाइ छै। आ ई बात जे नहीं मानबी तो नीचा से ऊपर हेबे, पूछी की करतो? गे बड़की माँ। हाँ बेटा। आगे छोड़े ना ओते बात के की बढ़बै छी। हमे कहै छियौ कि आब तऽ तोहर सब कुछ तऽ देख लेली, मरे वाला भए गेली। भेलही कि नहीं भेलही कि और जीवी? हाँ बोलो ने। और 10 साल जीवी? बोलो ने बेटा, बात की छे? हमे कहै छियौ कि ऐसे बढ़िया कि तू अपना पुतोहुओ के पूछ लिए, एना एना मरड़ बोलै छै। पढ़ल लिखल पुतोह छौ कि नहीं छौ बड़की मैगी? मरर जी। हाँ हाँ। तू जाने छो कि मर्यादा के पुतोह छिए और ज्योति भक्तराज के पत्नी छिए बेटा, तोरा बुझाय छै कि मूर्खो हेतै? हे गे बड़की माय, अब तो तोरा कहिए देलियो आ जो पुतोहुओ के कही कहिया मरड़ अपना दुआर पर ले दुल्हीन ई बात बोले छै आ समझा बुझा दिया, नहीं मानतो तो सीधे तू भेज दिए हमरा नुआ। किया तोहर तो पुतोह पढ़ल लिखल छै, ओकरा कहबै तऽ के बेर में बुझि जेतै। बड़की माय, जे रहै छै ना मूर्ख, ओकरा समझाबै में लेट लागल छै। अगर दसमो करने छौ ने गे? हाँ मरर जी। आ तब तो बड़ी खुशी वाला बात छै। ए गए। तू जल्दी जो। तू नहीं मानबी तऽ जल्दी अपन दुल्हन के बोला, ओकरो बुझा समझा दी के मरर बोल रहल छै बेटा के दाह संस्कार करे ले, जल्दी बोला। मरर जी। हाँ? एना क्या गोसा भए के बोलै छो बेटा? गोसा ने बोले ले, ओकरो सब समक्ष में सदरा सदरी भए जेतै अही सभा में, जल्दी से बोला। ठीक छै बेटा, तू हमरा पुतोहुओ के नहीं ने देखलहो ये? एकदम। अरे बा तोरा पुतोह के हे गे, कहियो तऽ नहीं कहली बड़की माँ हमरा। अगर तू देखबै ले चाहे छी तऽ लानस देख लेबै और अपन जे हेतै समाज में की होइ छै ओकरा समझा बुझा देबै। ठीक छै मरर जी, बैसू। ठीक छै, पुतोह ठीक के छै। बजा दै छी। ठीक छै बड़की माँ। जल्दी से आबू, जल्दी से आबियो। जल्दी से आबा, जल्दी से आबा। जल्दी से आबियो, जल्दी से आबियो। जल्दी से आबियो, जल्दी से आबियो। जल्दी से अइहर दुलहिन अपना ये दुआरिया आए, अपना ये दुआरिया। दिलिया खबरिया, दिलिया खबरिया, दिलिया खबरिया, दिलिया खबरिया, दिलिया खबरिया हे दुलही, दिलिया खबरिया हे बेटी, रामन है बन में आहे, रामन है बन में। जल्दी से अइहा, देरी न लगइहा। जल्दी से आबा, देर न लगा। जल्दी से आबियो, देरी न लगाबियो। जल्दी से आबियो, देर न लगाबियो। देरी नहीं लगइहा ये दुलरी अपना ये बाना आए, अपना ये बाना। ए के छो दुल्हीन? हाँ माँ जी। दुल्हीन, आज तो आए लेल हम आवाज लगेलिया बेटी कि जेकरा पास कियो गार्जियन नहीं होइए, आई है ठाकुर जी। ओकरा संसार के 100 बात 100 हवा लागैए। दुल्हीन, आइ अपना द्वार पर पोपीपुर नंदग्राम के मरर मंजन दरवाजा पर बैसल ये दुल्हीन। कल कह के माता जी, तोरा पुतहु के पोपीपुर नंदग्राम में 12 बरस बीत गेलो, लेकिन तोरा पुतहु के नहीं देखलियो माँ। से नहीं तो एक बेर तो अपना पुतहु के बजा के दिखा दे माता जी। दुल्हीन, तू एक बेर अपना दरवाजा पर जाके मरर बाबा से बात कर ली हो। मरर बाबा जे कहता से हमरो कही हो। माँ जी। हाँ दुल्हन। 12 बरस पोपी नगरी में रहली। हाँ बोलो ने। कहियो कोई मरर मंजन से बात नहीं करी। दुल्हन, कोई इंसान से, कोई मरर कोई मंजन से वो औरत बात नहीं करिए जे पढ़ल लिखल नहीं है छे, मूर्ख गमार ये, बात करे के कोई ढंग नहीं है, वो औरत केकरो से बात नहीं करिए। तू तो पढ़ल लिखल छो दुल्हन, सिस्टम से बात कर ली हो। मरर बाबा जे कहता से हमरो कही हो। ठीक छे माँ जी। एक बात कह दे छे दुल्हन, तू मर्यादा के पुतहु छो अब मर्यादा के पत्नी छो। एक बात कह दे छी, आगे जाही ना के चा लई छई दुलारिया, काम के गे बेटिया पुतहुआ। काम के गे पुतहुआ चलई छई, ओहि न जाई है सिंघादार दरबार सपनेरा। जही नायक लैया ने सीताराम गमा तेरा बेटी पुतहुआ, वही ना जई पई अपनो दुआ जने हो ए। दुल्हन, मरर बाबा से सिस्टम से बात कर ली हो, प्रणाम क्या ली हो। मरर बाबा जे कहता से हमरो कही हो। गे ननकी की? दुल्हन के साथ जो अपना दरवाजा पर मरर जी बैसल ये, मरर बाबा का प्रणाम करा दियो। मरर बाबा जे कहता से हमरो कही हो। ठीक छे, जाय छियो। ठीक छे बेटी, जल्दी से जो। भगवान बाबा चालिए होली धारी चालिए यो, हे यो तेरी आए ठाकुर जियो, धर्मराज बाबा हे हो जइबई अपनो मालिक अई हो दुआ, हो दुआ। जिया जिया हो दिनेश बाबू, दही चूड़ा साथ में जिया। अरे शंकर जी। हे ये बाबू सा शिरोमणि श्रोता बंधु, आई अपना दरवाजा पर कतौ मरर बाबा, मरर बाबा पर नजर नहीं पड़े। प्रणाम मरर बाबा। खूब खुश रह, सदा सोहागिन रह दुल्हीन। हैं? दुल्हीन, दुल्हीन, सुनै छियै कि नहि सुनै छियै यौ? तब अहाँके बहिन बुझाबै छी। ना ना ना, बाप रे बाप, एहन गप किया कहै छियै? हमे कहै रही दुल्हीन की हैं? अरे, अहाँके कुछ सौस कहबो करला? नहीं मरर बाबा। आह रे बा, कनियो टा नहीं यौ? नहीं मरर जी। तब अहाँ अपने मोन से चलि एलियै या दरवाजा पर? खाली भेज देलकै मरर बाबा। कहलकै मरर बाबा से बात कर ली। आ देखियो दुल्हीन, एहि गाम के हम पोपीपुर के मरर छियै।